मिक्स बाय आस्की राज। आप सुन रहे हैं सिंगर अमन चौहान को। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। हमारे लाभारा से करई दे बियाहबा, हमारे लाभारा से करई दे बियाहबा। लतमारी जइबई गे मैया खाई के जहरबा, लतमारी जइबई गे मैया खाई के जहरबा। हमारे लाभारा से करई दे बियाहबा, हमारे लाभारा से करई दे बियाहबा। लतमारी जइबई गे मैया खाई के जहरबा, लतमारी जइबई गे मैया खाई के जहरबा। चढ़ल जबनिया गे मैया कुइया के पनिया गे मैया करई दे बियाहबा हमारे ही लगनिया में। केतना सखियन के भेगेलै बियाहबा, हमारो करई दे ना करबै विवादबा। गे मैया केतना सखियन के भेगेलै बियाहबा, हमारो करई दे ना करबै विवादबा। किहिन के तो देहे मैया गरबा के हरबा, किन के तो देहे मैया सोनावा के हरबा। लतमारी जइबई गे मैया खाई के जहरबा, लतमारी जइबई गे मैया खाई के जहरबा। जब दर्जा बा दुनिया में माई के उहे दर्जा